रोमालो राम जी, आपका स्वागत है हमारे पॉडकास्ट में। बड़ा अच्छा लगता है आपको यहाँ पे देख के। मेरी डोगरी इन्नी चंगी नहीं है, पर मैं कोशिश पूरी करांगा थुआड़े नाल डोगरी च गल्ल करन दी, क्योंकि अज्ज मेरे कन्नै डोगरी दे लेजेंड बैठे दे ने। इनका परिचय कराना कोई, मतलब, मेरे लिए पास शब्द कम पड़ जाएंगे, बट कहना मुश्किल है कि आपने जितने काम किया है डोगरी के लिए, वो बहुत, बहुत ही सराहनीय है और सारी दुनिया इसके बारे में अब जानती है। मैं तुहानू पुच्छना चाहना कि तुहानू हाले रिसेंटली पद्मश्री अवार्ड मिलेआ, ते तुहाडी फीलिंग किस तरह रही कि पद्मश्री अवार्ड मिलेआ, ते जदों तुहानू पता चलेआ ते किस तरह दी फीलिंग सी तुहाडी? असल च जी, एह् तुं'दे राहें सारे दर्शकें गी मतियां मतियां बधाइयां ते सारें गी जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। गल्ल एह् ऐ जी, धन धन ओह् मां बोली जिसने साढ़े सारें दे उप्पर अपनी अपार कृपा ते दया द्रिश्टी रक्खी दी। मां बोली ने समें समें उप्पर ना जाने किन्ने साढ़े साहित्यकारें गी ते होर डिजाइनरें गी, पेंटरें गी, किन्ने लोकें गी अपना आशीर्वाद देइयै ते उं'दी कला गी होर नखारी सुट्टेआ। उस कड़ी च पिछले साल 9 मई 2024 गी डुग्गर दी लोक कला, खासकर लोक गीत, भाख, गीतड़ू, इसगी सारी सरकार ने एड्डा बड्डा सम्मान देइयै इक इक परिवार गी गदगद करी ओड़ेआ, की जे 47 दे बाद पैह्ली बारी इस लोक कला गी सरकार पासेआ एड्डा बड्डा सम्मान थ्होआ। खुशी ते बाकी मती ऐ। तुसें थुआढ़ा पुच्छना बी एह् जायज़ बनदा कि इन्नी खुशी के जिसदा ठिकाना कोई नहीं। इक मिकी एह् खुशी नहीं, अ'ऊं ते इक माध्यम बनेआ। पर डोगरा परिवार दे बेह्ड़े च खुशी ना, हर बेह्ड़े च खुशी इ'यां नच्चा करदी। और परसों चौथ बी अस इक जगह इक प्रोग्राम च गल्ल करा करदे, तो लोक आखा करदे कि सर, अज्ज निं मन करदा कि अस उस बेल्ले दे उस गीत गी लाइयै ते अज्ज बी नच्चेआ, इ'यां सेही होंदा कि असें एह् हून तौला गै जेह्ड़ा ना एह् सम्मान थ्होआ ऐ। बिल्कुल। तो एह् शुक्र ऐ सारे उ'नें बजुर्गां दा जि'नें कला गी बचाइयै रक्खे दा हा। शुक्र ऐ सारे मां प्यो दा ते शुक्र ऐ उस परिवार दा जिसदे बेह्ड़े च ग्रां अमरोह च मेरा जन्म होआ। मेरे स्वर्गीय पिता भाई राम जी ते माता मेरी तारो देवी, जिंदी गोदी च पलेआ, मठोआ ते मेरे प्राइमरी स्कूल अमरोह च मेरी तालीम जेह्की हासल होई। मेरे गुरु जिंदे बिच्चा दा स्वर्गीय शिवराम जी, स्वर्गीय बाबू राम जी ते शिव सिंह जी, इ'नें मेरी शुरुआती पढ़ाई जेह्ड़ी ना इं'दे हत्थें होई दी ते ओह् मेरा पूजनीय ग्रां। ते जिस बेल्लै एह् पिछले साल एड्डा बड्डा सम्मान थ्होआ ते सच्च गै ना मन बड़ा खुश होआ। ते इक्कै गल्ल मनै च औंदी ही कि आओ सारे जने मिलियै होर किश मता इस क्षेत्र च करी लैचै, की जे जिंदगी च औने दा मौका इक्को बारी लगदा ऐ। जेह्ड़ा आया ओह् इक्को बारी आया, दूई बारी मौका निं लगदा, पर आइयै किश ना किश करी लैओ तां जे कोई याद ते निं करग। पर रोमालो राम जी, जैसे आपने कहा कि हम सब जैसे सब खुश हुए, आपकी जो आपने हमारे को जम्मू एंड कश्मीर को जो रिकॉग्निशन दिलाई और उससे पूरा जम्मू खुश हुआ, बट मैं उस दौर से निकला हूँ जहाँ पे मैंने ये चीज़ देखी है कि कहीं ना कहीं डोगरी कल्चर पीछे रहा। इस पे तो बहुत चर्चा होती है, बट आपको लगता है कि कहीं ना कहीं कौन सा ऐसा गैप रह गया जहाँ पे डोगरा कल्चर की बात करने की जब हमारी बात आई तो वो इसीलिए आई क्योंकि कहीं ना कहीं वो पीछे रह गई? तो आपका इसके बारे में क्या कहना है कि क्या ऐसा हुआ कि हमारी जो कुछ लेटेस्ट जो हमारी न्यू जनरेशन है, उसमें कहाँ वो डोगरा कल्चर पीछे रह गया और किसमें कमी रह गई वो? असल च असें सारियें कोने पासेआ दा दिक्खना लाजमी बनदा, की के साहित्य बिच, साहित्यकारें कोई कसर निं छोड़ी। बिल्कुल। कोई कसर निं छोड़ी। सब्भै बेहिनिये न, उ'नें अपने आप इन्ना फर्ज नभाए दा ते अज्ज एह् नभा करदे। जेह्की नौजुआन पीढ़ी ऐ, ओह् बी एह्दे कन्नै जुड़ा करदी ऐ। पर जित्थै असेंगी लगदा कि भई, इसगी जिन्ना मौका लग्गना चाहिदा हा, उन्ना नेईं लग्गेआ। बिल्कुल। एह् सच्च ऐ कि खासकर जेह्ड़ी साढ़ी लिपि ही, बिल्कुल। उसगी मौका गै निं लग्गा दा, अजें तक बी निं लग्गा करदा। मेरे कन्नै ना इक इंसिडेंट होया, जदूं में इक फंक्शन च गेदा सी 10 साल पैह्ले। ते तुहानू दस्सना चाह्न्नां, में ओह् इंसिडेंट दिक्खेआ ते ओह्दे च में तुहाडी परफार्मेंस दिक्खी। तो 10 साल बाद जब मैंने देखा आपको पद्मश्री मिला, तो मुझे बड़ी खुशी हुई। तो मैंने ये देखा कि जब मैं वो परफार्मेंस देख रहा था, तो मैं अपने ना दो दोस्तां कन्नै गल्ल करा दा सी, मैं कहा, "ये परफार्मेंस, ये एक्स्ट्राऑर्डिनरी परफार्मेंस है। ये समझने की ज़रूरत है कि आप मानो कि मैं वहाँ पे देखते देखते ही रह गया, मेरे से रुका नहीं गया और मैं पूरी परफार्मेंस देख के गया, मुझे आज भी याद है।" और मैंने आपसे डिस्कस भी किया अभी इस पॉडकास्ट से पहले। तो वो परफार्मेंस देख के मुझे लगा कि कहीं ना कहीं हमारा कल्चर मिसिंग है। हम जब इतना एंटरटेन हो सकते हैं अपने डोगरी परफॉर्मेंसेस और कल्चर से, तो हमें इसको आगे लेके जाना चाहिए। बट मैंने कहीं देखा है कि हमारे यहाँ पे नॉर्मली कोई ऐसा स्पेसिफिक कोई इंस्टीट्यूशन नहीं है जिसमें हमारे कोई डिप्लोमा मिलता हो हमारे को, या हमारे को कोई ऐसी, हमारे को उसकी कोई सिंगिंग सिखाई जाती हो, या कोई ऐसे कोई कॉमनली अवेलेबल इंस्टीट्यूशंस हो जहाँ कि हम अपने बच्चे को स्कूल के साथ कि हम बोलें कि यार, ये 3 महीने का डिप्लोमा करना है, क्योंकि मैं तुहाडे अंदर एह् डोगरी कल्चर पाना चाह्न्नां, पर मैनू ऐसे इंस्टीट्यूशन मिलदे नहीं। तुहाडा ओह्दे बारे की कहना है? एह् सच्च ऐ कि जो कुछ तुस आखा करदे कि एह् मती जरूरत ऐ इसगी। ते इक ते सारें शा पैह्लें जेह्ड़ी बड्डी जरूरत ऐ, बड्डी जरूरत ऐ कि डोगरी जेह्ड़ी ऐ, इक अनिवार्य विशे बनना चाहिदा। बिल्कुल। कंपलसरी सब्जैक्ट दे रूप च हर सरकारी ते गैर सरकारी प्राइवेट स्कूल दे विच इसगी बराबर मान्यता मिलनी चाहिदी। की जे जेह्ड़ा बी बच्चा, भाएं ओह् नर्सरी बिच पढ़ग ते भामें फर्स्ट बिच पढ़ग, उसगी डोगरी पढ़ना पौग। बिल्कुल। एह् इक मती जरूरी ऐ। मती जरूरी। नंबर 2, साढ़ी भाशा गै डोगरी इक बक्खरी भाशा ऐ। जि'यां पंजाबी इक बक्खरी भाशा, कश्मीरी इक बक्खरी भाशा, तो इ'यां गै डोगरी बी इक बक्खरी भाशा ऐ। तो इसगी अज्ज दे दौर च सोशल मीडिया ते अपने कोला पूरी कोशश करा करदा। बिल्कुल। पर सरकारी तौर पर इसगी सैटेलाइट चैनल दी बड़ी जरूरत ऐ। डीडी डुग्गर, डीडी डुग्गर दे सैटेलाइट चैनल दी जरूरत की ऐ कि इसगी बड्डे पैमाने उप्पर एक्सपोजर थ्होना चाहिदा। सिर्फ रमालो राम ते रमालो रामे दे गीतें कन्नै गल्ल निं बनदा। जब उसी दी स्वर्गी प्रद्युम्न सिंह जी, कृष्णा कुमारी जी, उं'दी भाख कन्नै निं गल्ल बननी। ओह् सारे जने अपना अपना फर्ज नभाई गे। स्वर्गीय, खासकर गुलाम मोहम्मद जी, जि'नें कारकां ते बारां ते डोगरी लोक गीतें गी अपने लिहाजे कन्नै सारंगी ते ढोलकी गी अपना वाद्य यंत्र मन्नियै उसगी शंगारेआ ते अग्गें पजाने दी कोशश कीती, पर उं'दे बाद बी इसगी अजें मती लोड़ ऐ। तो इ'यां गै जेह्की लोक कला ऐ, इसगी बी बड्डे बड्डे मंच चाहिदे न। बिल्कुल। एह्दी स्कूलिंग, सच्च आखेआ तुसें कि एह्दी स्कूलिंग होनी चाहिदी, एह्दे इंस्टीट्यूशंस होने चाहिदे। इसी से मैं वो पूछना चाहता हूँ कि जैसे हम पंजाबी सिनेमा देखते हैं, तो प्लस मैंने एक बड़ी चीज़ बड़ी नोटिस करी है कि हम पंजाब या इन कभी स्टेट्स में जाते हैं, कई स्टेट्स में ऐसा देखने को मिलता है, जैसे साउथ में, कि उनकी लैंग्वेज में कभी भी किसी दुकान के नीचे जाओ तो अगर इंग्लिश में लिखा होता है तो पंजाबी में भी लिखा होता है। सेम मैं हमेशा से देखा है कि आजकल की जो यूथ है वो सोशल मीडिया, जैसे आपने बताया, मूवीज़ वगैरह से बड़ी इंस्पायर होती है। हमने देखा कि कुछ डोगरी मूवीज़ भी आती हैं। क्योंकि आप इसके लेजेंड हो, मैं आपसे ये जानना चाहूँगा, क्या वो डोगरी जो मूवीज़ आ रही है, खाली लैंग्वेज पे फोकस करना चाहिए या कल्चर पे भी फोकस होना चाहिए, ताकि पहले तो लोगों को ये समझ आए कि हमारा डोगरी का कल्चर क्या था। जैसे हम पंजाब की अगर पुरानी मूवीज़ उठा के देखें तो उसमें गांव दिखाया जाता है, खेती बाड़ी दिखाई जाती है। तो क्या लगता है कि हमारा जो यहाँ का सिनेमा है, वो यहाँ का जो भी, जितनी भी डोगरी मूवीज़ आई हैं, क्या वो जस्टिफाई कर पा रही हैं पूरे डोगरी कल्चर को, या खाली लैंग्वेज पे फोकस किया जा रहा है? दिक्खो, इक गल्ल सनां तुसेंगी अ'ऊं कि डोगरी च पैह्ला नंबर ते डोगरी फिल्मां ते मतियां घट्ट आइयां। बिल्कुल। जि'नें जि'नें बी अपने कोला इक बधिया प्रयास कीता, उ'नेंगी अ'ऊं सैल्यूट करना। बिल्कुल। कि उ'नें इक कोशिश कीती। कोई माध्यम से। हां, कि भई किश ना किश बाह्र लेआओ, उसगी साथ किन्ना थ्होएआ, फ्ही ओह् ओह्दे बिच केह् चीज भरी पाए न ते केह् अजें ओह्दी कमजोरी बी रेही ऐ, कमी बी रेही ऐ। तो ओह्दे बिच अ'ऊं ते आखदा कि इक-इक डोगरा परिवार दा पैह्लें फर्ज बनदा, की के असल च ओह् जेह्ड़ी मूवी आई, ओह् कोई बपार आस्तै निं आई। बिल्कुल। कि अस बड़ा बड्डा प्रोजेक्ट लाइयै ते पैसे कमागे आं। इक डोगरें बिच ते कला गी चाह्ने आह्लें बिच इक अवेयरनेस ही। बिल्कुल। कि आओ मिलियै किश करी लैचै। तो जिन्ना किश ओह् चांह्दे, उन्ना उसगी ओह् नेईं होई सकेआ। इस खेतर च पैर पाया, उ'नें अपने कोला शैल नभाया, पर जो ओह् चांह्दे हे बेचारे, उ'नेंगी ओह् डेवलप साथ निं, कार्य निं लब्भेआ। अस चाह्न्ने आं कि साढ़ा लोकल क्राफ्ट बल्लें-बल्लें मुक्का करदा। अज्ज नौजवान पीढ़ी जेह्ड़ी बिन्ना, छिंजी, कंधैरी, केह् आखदे उसी, पीड़ा, बलटोई, बलटोऊ, गागर, जां साढ़ा उच्चा घरोड़ा, जेह्ड़ियां परानियां चीजां हियां, एह्दे कोला अस दूर होआ ने। अपने जेवर दी गै गल्ल करचै। बिल्कुल, बिल्कुल, जेवर दी गल्ल कर। जेवर, ओह् पराने मरीदे, करियां, बंगां, भुक्क, ओह् बड्डी जंजीर, फुल्लियां, चक्क, सब गायब। है ना? हां, बिल्कुल। ओह् गायब होई गेदी। बड्डे-बड्डे झुमके जेह्ड़े, ना ओह् बनाने आह्ले लोक रेह् ते ना पाने आह्ले रेह्। ते मेरा आखने दा मतलब ऐ कि एह् जेह्ड़ी साढ़ी असल च साढ़े कोल पैह्लें कल्चर गै बचाना जेह्ड़ा ना, ओह् जरूरी ऐ। इक होर में थुआढ़े कोलों पुच्छना चांह्दा सी, मेरी डीसी कन्नै मीटिंग होई बड़ी पैह्ले दी गल्ल। ओह् आखदे, "यार, कोई प्रोडक्ट दस्सो जेह्ड़ा साढ़ी डोगरी कल्चर दा ऐ।" बड़े ज्यादा प्रोडक्ट साढ़े दमाग च आंदे निं। असी अगर कश्मीर दी गल्ल करने आं ते जां किसी होर स्टेट दी गल्ल करने आं ते साढ़े दमाग च 10 चीजां आंदियां न कि भद्रवाह दा राजमा आई जंदा, जी। जां कश्मीर दा केसर आई जंदा। जदूं असी जम्मू डोगरा दी गल्ल करने आं, सानू केई ऐसे प्रोडक्ट ऐ सानू नेईं लभदे न कि केह्ड़े साढ़े जेह्ड़े कल्चर दे प्रोडक्ट सी। रोमानो राम जी, अगर तुसी ओह्दे च थोह्ड़ी लाइट पा सकदे ओ सानू कि सानू लोकां नू पता चले कि केह्ड़े प्रोडक्ट असी साढ़े डोगरा कल्चर दे जिन्हां नू असी प्रमोट कर सकने आं। दिक्खो, अगर असेंगी मौका लग्गै, अगर असेंगी मौका लग्गै ते किश ऐसियां ऑर्गेनाइजेशंस जेह्ड़ियां ओह् अग्गें औन, की जे कुसै डुग्गर दी, ओह् डुग्गर दी गै गल्ल करगा, डुग्गर दी कुसै बी आइटम गी अगर प्रमोट करना ऐ तो सारें शा पैह्लें उसगी पैसे दी मती जरूरत रौह्नी। बड़ी कोड़ी गल्ल। बिल्कुल, बिल्कुल। ते एह् आर्ट जेह्ड़ा ऐ, एह् केइयें जगहें ते बिल्कुल गरीब लोकें कोल आर्ट ऐ। अस इक छिंजी छाबड़ी दी गल्ल करा करदे, छाबड़ी रोटी आस्तै बड़ी उत्तम, चुआठी दी, बैंह् दी, बांस दी बड़ी उत्तम होंदी ऐ। अज्ज बी उसगी अस श्रेष्ठ मन्नने आं। पर लोकां गी इसदे फायदे निं पता कि हां, तो कंबल गी ऐ साढ़ा देसी उन्नै दा, ओह्दे फायदे दा निं पता। नंबर 2, ओह् लोक अपनियां खड्डियां पुट्टी पट्टियै ते बेह्ले होई गे, की के उसदी बिक्री होना बंद होई गेदी। दूआ जेह्की मशीनी माल था, उस माल ने ओह् जगह लेई लेई। लेई लेई। अगर उस लोकल क्राफ्ट गी सारी सरकार पासेआ बी और जे कंसर्न डिपार्टमेंट न, ओह् डिपार्टमेंट उं'दी दिक्ख रिक्ख आस्तै ते उं'दी प्रमोशन आस्तै अग्गें आई जान, हर साल ओह्दे आस्तै इक बक्खरा बजट रक्खन, तो ओह् दिन दूर निं कि साढ़ा सारा क्राफ्ट जींदा होई सकदा। जींदा होई सकदा। दो गै गल्लां न, जां ते इसगी कोई मदद करै ते जां फ्ही इसगी करने आह्ला, चलाने आह्ला खुद पैसे दा एड्डा जेहा होई जाना। हां, वजूद रखदा होऐ, नेईं ते एह् मुक्की जाना। हून अपनी गल्ल करां, भई असें इस अपनी कला गी बचाने आस्तै अपने पासेआ केह् केह् उपाय करना पेआ। सरकार ने ते साथ दित्ता, बिल्कुल। रेडियो ने साथ दित्ता जिन्ना खरा देई सकदा हा, दूरदर्शन ने दित्ता, दूरदर्शन जलंधर था, ते कुतै अज्ज जम्मू कोला 150 किलोमीटर मेरा घर, ते कुतै दूरदर्शन जलंधर। जलंधर। अस उत्थै जाई पुज्जे, कदें प्लस माइनस निं सोचेआ कि असेंगी पैसे किन्ने थ्होने। थ्होने। मेरे कन्नै बाकी बचाया। हां, मेरे कन्नै बाकी जेह्ड़ी टीम ऐ, उ'नेंगी पैसे किन्ने देगा, की के एह् बी कन्नै चलदे होर बेचारे। एह् निं होऐ कि अ'ऊं आखां कि नेईं जी, असें कल्चर बचाना ऐ। बड़ा मुश्कल। ते फिर जिदी ध्याड़ी जानी, ओह्दे आस्तै पैसा बी जरूरी ऐ। बिल्कुल। गरीब ते जरूरतमंद कोला अगर कल्चर बाह्र कढाना ऐ, ते सारें कोला पैह्लें उसी संभालना पौंदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ते सभनीं शा बड्डी गल्ल एह् ऐ जे इसगी अज्ज बी बचाया जंदा ऐ, अज्ज गी सजाया जंदा ऐ कि इ'नें कला दे लोकें दे पिच्छें कोई निटिंग करने आह्ले जेह्ड़े, खासकर फीमेल, माता भैनां जेह्ड़ियां परानियां कढ़ाइयां अज्ज बी जानदियां, पर ओह् कपड़ा, फिरी ओह् कढ़ाई ओह् करी बी लैङन, ओह्दी मार्केटिंग कौन करग? बिल्कुल। इ'नें सारियें चीजें गी जगह थ्होना लाजमी ऐ। बिल्कुल, जैसे कोई बिजनेस चलता है, उसको सपोर्ट चाहिए, तो ये डाइंग आर्ट है। आज हम देखते हैं कि मशीनी काम के कारण, जैसे आपने बताया, वो सस्ती बननी शुरू होगी, लोग सही कला को भूल गए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो वो जब तक वो कला ऊपर नहीं आएगी, वो आपकी बचेगी नहीं। और इसके कारण जब तक कोई बंदा अपने से ऊपर उठेगा नहीं, चाहे वो संगीत को तो आपने बचाया, आपने हमारे कल्चर को बचाया और आज रिकॉग्निशन मिली हमें इसकी, और हमारे लिए बहुत बड़ी बात है स्टेट के लिए। पूरे इंडिया में बात चली, चर्चा चली। इसी तरह से हमारे प्रोडक्ट्स की भी चर्चा तभी चल सकती है जब वो उस प्रोडक्ट्स को बचाया जाएगा, आइडेंटिफाई किया जाएगा, चाहे वो सरकार हो, चाहे वो प्राइवेट पब्लिक सेक्टर में लोग अपने खुद उठ के आएँ और उसको प्रमोट करें। हमारे यहाँ की लोकल दुकानदारों को भी चाहिए कि जो टूरिस्ट मार्केट में काम करते हैं, जी, ये हमारे जम्मू की बनाई हुई, हाथ से बनी हुई रजाई है या हमारे हाथ से बनी हुई ये प्रोडक्ट है, तो उससे उसको प्रमोशन मिलेगी। हम बिल्कुल मानते हैं और कोशिश करेंगे इस पॉडकास्ट के थ्रू इसका मैसेज सही लोगों तक जाए और वो इस डाइंग आर्ट को बचाने की कोशिश करें। रमालो राम जी, मैं आपसे एक रिक्वेस्ट करूंगा कि आप हमें कोई दो लाइनें सुनाओ और फिर ताकि हमारे दर्शक उसको सुन पाएं और हमें मजा। जी, तुं'दा ते सारे दर्शकें दा हून तक मता गै साथ रेहा, की के दर्शकें दी बदौलत गै एह् सफर निग्घा होई गेआ ते बड़ा आनंद आह्ला होई गेआ कि उं'दी बदौलत गै एह् कला कुत्थुआं दी ते कुत्थै जाई पुज्जी, कुत्थै खिल्लरी दी ही। अज्ज इक अपना मान सम्मान इस कला ने अपना वजूद बनाया। बिल्कुल। तो द'ऊं लाइनां मेरे पासेआ। धन धन डुग्गर, धन धन मां बोली डोगरी, जिसदी बदौलत समस्त डुग्गर च अज्ज रौनकां न। बेशक्क अस एह् गल्ल आखदे आं कि साढ़ा कोई प्रोडक्ट गायब होआ 'रदा, मुक्का 'रदा, पर उस मां बोली दी ते डुग्गर दी अपार किरपा ऐ। तुं'दे जेह् सारे साथियें दी मेह्नत जेह्ड़ी, ओह् कदें बी व्यर्थ निं जानी। एह् सच्च ऐ, मेह्नत कीती दी व्यर्थ निं जानी। अज्ज निं ते 10 साल दे बाद जरूर उसदा लेखा जोखा होना ऐ। पर एह् ऐ कि अगर अज्ज समझ आई दी, तां अस अपनी स्पीड बधाचै, अस अपने आप गी होर एंगेज करचै। करचै, बिल्कुल। मौका दा चौका बी जेह्ड़ा ना, ओह् रिकार्ड बनाई जंदा, ते दे मौका छक्का बी कदें इ'यां रेही जंदा। बिल्कुल। अगर बादलै 'र गल्ल आवै, तां बी डोगरा अग्गें, ते खेल कूद च गल्ल आवै, तां बी डोगरा अग्गें, ते शूरबीरें बिच डोगरा अग्गें, भक्ति दे रस्ते बिच बी बाबा जित्तो जे, जि'नें साबत करी ओड़ेआ, कमाइयै खानी ते अपना हक छोड़ना बी नेईं। डोगरी दियां बड़ियां परानियां क्हानियां न। डुग्गर दी लोक कला बी अपना वजूद बनाई बैठी दी ऐ। मिट्ठा मिट्ठा बोलदे ते कस्सा नेईं ओ तोलदे, सज्जनें दे कन्नै बेहियै भेत सारा खोलदे। मिट्ठा मिट्ठा बोलदे ते कस्सा नेईं ओ तोलदे, सज्जनें दे कन्नै बेहियै सारा भेत खोलदे। चिट्टे दंदे खीड़ खीड़ रुमालो बच्चा, चिट्टे दंदे खीड़ खीड़ शैल हसदे। प्हाड़ें दे लोक डोगरे, जम्मुआं दे लोक डोगरे, जम्मुआं दे शेर डोगरे। रोमारियो साहब जी, मैं तो खो गया, कसम से बता रहा हूँ। मेरा तो मन था कि चलता ही जाए, चलता ही जाए, बट बड़ा अच्छा लगा। इसको हम दोबारा करेंगे, एक बारी और आपसे मिलना चाहेंगे। जरूर। क्योंकि मैं चाहता हूँ कि आपसे मिलके, एक ना अलग वाइब है आपके अंदर, तो मैं चाहता हूँ कि लोगों तक ना ये आपका एक जुड़ाव बना रहे। कोशिश करेंगे हमारा ही वो माध्यम हो कि जिसके थ्रू लोग आपको सवाल जवाब पूछ पाएं और आपको मिल पाएं। और हम इतना खुश हैं कि आपने J&K के लिए इतना बड़ा एक वो किया और हमारे लिए शब्द कम है उसको बोलने के। नेईं, असल च ना, असल च एह् तुं'दा सारें दा दित्ते दा प्यार ते साथ जेह्ड़ा ना, एह् ओह् ऐ, बाकी किश बी निं ऐ। सब कुछ मां बोली ऐ, सब कुछ डुग्गर ऐ ते सब कुछ डोगरे न। ओह् चाहे ओह् लंदन, जापान, अमेरिका च रैंह्दे न, पर इन्ना प्यार दिंदे, वीडियो कॉल करदे, मैसेज पांदे, फेसबुक उप्पर, इंस्टाग्राम बिच बी पूरी सपोर्ट करदे न। पर एह् अस तुं'दे बी शुक्रगुजार आं कि तुस उं'दे कन्नै मिलने दा इक सिद्धा मौका देआ करदे ओ। आपने टाइम निकाला, मेरा सदर प्रणाम है आपको। तो शुक्रिया जी।